अतुलन भगवान अनंतु ब्रह्मा हरश्च नाहि वक्तृवलं वलंच सा चंडिका किल जगत परिपालनाय नाशाय च शुभभयस्य मतिं करोतु। ओम मध्ये सुधाब्धि मणिमंडप रत्नवेदी सिंहासनोपरिगता परिपीत वर्णां पीतांबरं कनकमल्लविभूषितांगीं देवीं स्मरामि भृतमुनिगर्भनिर्जिह्वाम्। ॐ ह्रीं चण्डिकायै नमः। देवा ऊचुः नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियतः प्रणतास्मतं रौद्रायै नमो नित्यायै गर्यै धात्रे नमो नमः। ज्योत्स्नायै चैन्द्ररूपिण्यै सुखायै सततं नमः। कल्याण्यै प्रणतारिध्यै सिद्ध्यै कुर्म नमो नमः। नरित्वै भूभृतं लक्ष्मै सर्वाण्यै नमो नमः। दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिण्यै कात्यै तथैव कृष्णायै धूम्रयै सततं नमः। अतीशं याति रौद्रायै नतास्तस्यै नमो नमः। नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृत्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विष्णुवायति शवदिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु चेतनत्यभिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। इंद्रियाणाम् अधिष्ठात्री भूतानां च अखिलेषु या भूतेषु सततं तस्यै व्यक्तिदेव्यै नमो नमः। चितिरूपेण या कृष्णम् एतद्व्यवस्थिता जगत् नमस्तस्यै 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 नमो नमः।